वस्सलातु वस्सलामु अला खातमिर रुसुल वल अंबिया अम्मा बाद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फ़क़रऊ मा तयस्सर मिन्हु वक़ीमुस्सलात व आतुज़्ज़कात व अक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना वमा तुक़द्दिमू लिअन्फुसिकुम मिन खैरिन तजिदू इंदल्लाह इंदल्लाहि हुवा खैरन व आज़म अजरा वस्तग़फिरुल्लाह इन्नल्लाह गफूरुर रहीम। सदक़ल्लाहुल मौलानल अज़ीम। दुरूद शरीफ दिल जमा वसा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व शफीअना मुहम्मदन नबियल उम्मी व अला आलिहि व सहाबिहि व अज़वाजिहि व आलि बैत व बारिक वसल्लम अज़द कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मुंजा भाईरो अजीजो दोस्तों बुजुर्गो मुबारक आवां के जो अवां इंतहाई गर्मी जी मौसम में गर्मी सरते सठिया पर रहमत वारे कुरान शरीफ जी दामन न छड़िया।
असां के अल्लाह जे रहमत में उम्मीद आ त घरन में आया हूं ए हथड़ा खाली खणी आया हूं पर इंशाअल्लाह इतों उथंदासे ये झोला अल्लाह जे रहमत में भरे पो उथंदासे। रहमत आई कुरान में जे तां सां बुधण बुधाइण जे लाइ गॾु थिया हूं तॾहिं अल्लाह ताला कुरान मजीद जे अंदर समझाईंदे फरमायो इन्ना रहमतल्लाह अल्लाह इन्ना रहमतल्लाह करीब करीब मिनल मोहसिनीन कि मुंहिंजी रहमत मुंहिंजन प्यारन बानन जे वेझो आ। अब आप पुछूं से तो प्यारा बाना केड़ा पुछूं से अचो हाणे पुछूं कुरान पाक खां सही भला पो प्यारा बाना केड़ा ओ जन बानन जे वेझो तुझी रहमत आ उहे प्यारा बाना केड़ा सीपारो चौथो सूरत जो नालो सूरत आल इमरान ए मुंहिंजे हथ में आ खुदा जो कुरान आयत नंबर 190 जी शुरुआत आ। ओ कुरान मजीद में तो चे अल्लज़ीना यज़कुरून अल्लाह क़ियामा क़ियामन व क़ुऊदन व अला जुनूबिहिम व यतफ़क्करून फ़ी ख़ल्क़िस समावात वल अर्ज़ रब्बना रब्बना मा खलक़त हाज़ा हाज़ा बातिला सुब्हानक फ़क़िना अज़ाबन नार। अल्लाह इन मारे तक अज दिल जे कनन सां ॿुध इंशाअल्लाह उहा अखी कोन्हे जंहिंमां ॻोढ़ा न गड़न छो त मोमिन खे दिल ऐं खल खे नरम करण वारी हस्ती कुरान सदको वञा कुरान के नाले तो कुरान मजीद में फरमायो उहे बाना हुजन या बानियूं उहे गदागर हुजन या बादशाह अर्श वारो तो चे उहे मांखे ॾाढा प्यारा अथव जेके उथंदे वेहंदे इन मारे तक चईं जेके ईअं पासीरन पर सुता पिया आहिनि सुते बि चई मां रब खे था यादि कनि। अदा यादि कंहिंखे कजे थोरो त यार प्यार सां चओ यादि कंहिंखे कजे अबे खे यादि करण सां छा मिलंदो अम्मा के यादि करण सां का शइ न मिलंदी ओ इन्हनि दोस्तनि खे इन मिटन माइटन खे यादि करण सां का शइ न मिलंदी जहिड़े टाइम ते बानो एॾे माॾे निहार जहिड़े टाइम ते बानो ए चप चोड़े ये ज़बान चोड़े रब के तो याद करे अर्श वारो भी न कुरान मजीद में वायदो तो करे केड़ो अचो खोलिया कुरान पाक सीपारो बियो सूरत जो नालो सूरत बकरा आयत नंबर 151 जी शुरुआत ओ कुरान मजीद में वायदो कंदे चई फज़कुरूनी अज़कुरुकुम वश्कुरूली वला तकफुरून।
अल्लाह कुरान मजीद में चई बाना ओ बाना तू मां के याद करे मां तो साइन सच्चे कुरान में वायदो तो क्या है तमारा अल्लाह अकबर चई तू मां के याद कर दमा तो के याद क्या है ओ बाना तू अकेलो याद कर दमा भी अकेलो याद क्या है तू ये मानन में वही मां के याद करे मां रहमत जे मलाइकन में वही याद क्या है बाना तू मां के वर्षत याद कर दमा रब तो के अरशत याद करूं फरमाए छड़िया है जिंदाबाद अचो उन्हीं के याद क्यों और जे कुरान मजीद में वायदो के या अय्युहल्लज़ीना आमनु ज़कुरुल्लाह ज़िक्रन कसीरा बाना ओ बाना जी मुंहिंजा रब चई बाना इन ज़बान में मां सां इन ज़बान खे ओ इन ज़बान सां मां खे घणे में घणो यादि कनो कर जेतिरो ठही मां खे यादि कर जेतिरो थी सघई इन ज़बान सां मुंहिंजा ज़िक्र घणा कनो कर तूं असां इन ज़बान सां उन्हीं खे यादि कयूं मनो सकरात वारे टाइम ते न ज़बान ते कलमे वारी दौलत नसीब करे मन कलमे पढ़ंदे मौत अचे त क़यामत जे ॾींहुं रब उथारे त शहीदन जे कतार में बिहारे छॾे छा रखियो आहे दुनिया में अॼु आयूं सुभाणे हलिया वेंदासीं अजाई मामा कई आहे अजाई वॾाई कई आहे अजाया त कब्र गुरूर क्या आहिनि त हे मुंहिंजो अर्श वारो थी चे अर्श वारो तो चे शादी पंहिंजो ओ बाना तू त एडो सुञो आहे एडो भींगो आहे एडो मोहताज आहे ॿियो त ठहियो ए पीअण वारा पाणीअ जा ॿ टुकड़ा भी पाञा नथी चे तो या भी मां रब जे ज़ात जी चई करम नवाज़ी थी अदा ए पानी पंहिंजो आहे ना कुरान मजीद में तो चया या अय्युहन्नास अंतुमुल फुकराओ इल्लल्लाह वल्लाहु हुवल गनियुन हमीद केॾो मिठो आहे कुरान माखीअ में एॾो मिठाण कोन्हे बोतलनि में एॾो मिठाण कोन्हे दुनिया जी मिस्रीअ में शरबतन में एडो मिठाण कोन्हे जो जेडो अर्श वारे चो इन साईं में मिठाण रखी छॾियो आहे इहो हिन जो मिठास आहे जो तव्हां पोड़ा नौजवान गर्मीअ जी मौसम में सिज जी तपश में गरम कखड़नि ते पलाल ते वेठा हो पर इन दिलबर जी दामन न छॾी अथव इहो मोमिननि जो इन क़ुरान सां प्यार मां त चवंदो आहियां मच्छीअ जो पाणीअ सां प्यार आहे ईअं हिननि कलमे वारनि जो हिन रहमत वारे क़ुरान सां प्यार आहे 5 मिंट मच्छी पाणीअ मां कढो फतकंदी वठंदी मोमिन भी 5 मिंट हिन खां जुदा थींदो फतकंदो वठंदो चवंदो कननि ते तवार हुजे त क़ुरान जी हुजे अल्लाह ओ कुरान मजीद में तो चया अय्युहन्नास अंतुमुल फुकराओ इल्लल्लाह वल्लाहु हुवल गनियुन हमीद
प्रीत ओ पूरी दुनिया जा इंसान हो, नबी हो जो, वली हो जो, गौस हो जो, कुतुब हो जो, अकताब हो जो, अबदाल हो जो, जे तो ता सारे जो सारा मुझे दरजा पे ना रहो तचे तो जनवारो दातारा तमा अकेलो अल्लाह पाण आया। केरो दातार अज दर भी उन्हीं जो छड़ियो आ न, चानियन जी जिंदगी मिली मामाला थी थी, चानियन जी हयाती मिली तकबर ऐं गुरूर क्यों थी। ओ चानियन जे हयाती ते नाल करे, ओ चानियन जे जिंदगी ते तकबर करे, गिरेबान खोले बाहू लोडे घुमण वाला हया कर काढ़ी तो वञी मोटिया उन साईं जे तॾे ते मोटिया तोखे कुरान मजीद आवाज़ तो दे अचवाणे खोलिया कुरान छा तो चे कुरान पाक सीपारो थी टिनो सूरत जो नालो थी सूरत बकरा आयत नंबर थी 654। ओ कुरान मजीद में चे अल्लाह लिखला हेरे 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 ओए लिखो थे ओए कह तो अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ओ चानियन जे हयातीअ ते ॾाढो हलाइण वारा, ओ चानियन जे जिंदगीअ में वॾायूं करण वारा, ओ चानियन जे हयातीअ में रब जो तॾो छॾे वञण वारा काॾे तो वञी। कुरान शरीफ में चईं ॾाढनि खां ॾाढो त मां पाण आया छो त मां पूरी दुनिया ते मौत तो आणियां, चए तो मां पाण जीअरो ई जीअरो आया। अबा केरु आहे जीअरो? तूं असां जो आहियूं सुभाणे हलिया वेंदासीं। वञो उन्हनि माण्हुनि जे कब्रुनि ते वञो जन जो कल तब तबो ऐं रोबो हो, अॼु मण मिटिन जा मथों पिया तन को दाऊं कूक ॿुधण वारो ई कोन्हे। तंहिंजी माना हो कल हुया अॼु कोन्हनि, अॼु तव्हां सां वेठा आहियूं सुभां तव्हां सां जो बि नाम निशान न रहंदो हमेशा रहण वारी ज़ात आहे त समूरा गॾिजी वॾे आवाज़ सां चओ त अकेले अल्लाह रब्बुल आलमीन जी हया कर उन्हीअ खे अनुसार ओ माल जे मोहबत में अचण वारा, ओ बनीअ फसल जे मोहबत में फासण वारा, ओ न औलाद जे मोहबत में अची माल जी दामन खे छॾे वञण वारा काॾे तो वञी। कुरान मजीद तो चे अल माल वल बनून, अल्लाह ओ फरमाई अल माल वल बनून ज़ीनतुल हयातिद दुनिया। यो माल या मिल्कियत ये ज़मीना ये फसल यो पैसो यो सोनो चांदी या औलाद ये सब दुनिया जे हयातीअ जो सिंगार आहे, कब्र जो सिंगार आहे, हशर जो सिंगार आहे। त समूरा गॾिजी वॾे आवाज़ सां चओ त रहमत वारो क़ुरान आहे। अचो बाबा हिन जी दामन खे चिंबड़ूं छा रखियो आहे दुनिया में? ओ चानियन जे हयातीअ में माल ऐं मिल्कियत जे हिर्स ऐं हवस में फासण वारा उन्ही वक्त ते नज़र कर। कहिड़ो वक्त? अचो खोलिया कुरान पाक
सिपारो तीटियों सूरत जो नालो दी सूरत तकासुर अल्लाह ये लिखो पियो कुरान पाक फरमा तो अल्लाह अल्लाह को मुत्तकासुर हत्ता ज़ुरतुमुल मकाबिर कल्ला सौफ तालमून सुम्मा कल्ला सौफ तालमून। कुरान शरीफ में फरमाई उहे मानू जन के दुनिया जे हयाती धोखे में रखियो उहे मानू जेके दुनिया जे मामलात में फासी पिया आज़ानो कनन सां ॿुधऊं रब जे तॾहिं ते न आया कुरान शरीफ जो आवाज़ो हले पियो ॼण खे ॿुधण जे लाइ टाइम ई न पियो मिले कि लाबारो तो हले लाबारो कीअं छॾिया को तुझे गिदरनि जी पार्टी थी हले कीअं छॾिया ये कम रोज थींदा रहंदा पर चओ हिन जूं महफ़िलियूं चओ क़िस्मत सां मिलंदई अल्लाह तॾहिं तो चए अल्लाह को मुत्तकासुर उहे माण्हू जेके दुनिया जे हयाती धोखे में रखियो ठगिजी पियो हयातीअ में न निमाज़ पढ़ी न कुरान शरीफ पढ़ी न कुरान शरीफ जे ॿुधण जे लाइ आयो ख़बर तॾहिं पवंदी जो हत्ता ज़ुरतुमुल मकाबिर ख़बर तॾहिं पवंदी जॾहिं क़बरनि में इहे माण्हू पहुचंदा पोइ हसरत मारींदा हाय काश हाय अफ़सोस असां कुझु न कयोसीं असां कुझु त कयूं आहे जेको क़बर में साण लिया छो त जो मरण वारे टाइम ते बाने खे टे शयूं थियूं नज़र अचनि पहिरियों रोई तो चए बंगला हे पेजारा हे बनियूं हे फसल हे माल मिल्कियत अॼु सभु ॿियनि जा थी वेंदा ॿिए नंबर ते असरतां तूं मारे कहिड़ियूं बे नंबर ते तो चए औलाद यतीम थी वेंदी घरवारी बेवाह बणजी वेंदी अॼु बच्चा मुंहिंजा यतीम बणजी वेंदा टे नंबर ते असरतां तो हणी हाय कुझु न कयूं अॼु कुझु कयां जेको क़बर में साण अचे हा क़ुरान तो चए मरण वारे टाइम ते बि बाने जे अखरनि मां घोड़ा पिया करणा तो असांजे लेके अबे को जुदा तो थे जुदाईअ में तो रोए अम्मा को कयामत ताणी विछड़े तो अम्मा जे विछोड़े में तो रोए अॼु ज़िंदगीअ जी रफ़ीक घरवारीअ ते बेवाह बणजण जो वक़्तु अचे हा तॾहिं तो रोए अॼु हिन जा नंढड़ा नंढड़ा बच्चा यतीम मणबा तॾहिं तो रोए अॼु माल ऐं मिल्कियत न खां जुदा थी थे तॾहिं तो रोए क़ुरान तो चए न न न रोए भी तो अखरनि मां घोड़ा भी तो ॻाड़े साईं भला पोइ चए छा तो रोई तो चए लअली आमल सालिहा आए मुंहिंजा अल्लाह मां कुझु न करे सघियुमि रब्बा मां कुझु न करे सघियो आहियां अॼु इजाज़त ॾे विथी ॾे त अमल सालिह करे अचां विथी ॾे निमाज़ां पढ़ी अचां विथी ॾे तुंहिंजे क़ुरान खे जीअ में जायूं जा रब्बा विथी ॾे ग़रीबनि यतीमनि कमज़ोरनि मिस्कीननि मोहताजनि जी ख़िदमत करे अचां अॼु विथी ॾे त तुंहिंजे राज़ी करण जे लाइ मस्जिदूं ऐं मदरसा ठाराए अचां साईं विथी ॾे मथो बेपरवाह न वरंदी मिलंदी अॼु मोकल जा दरवाज़ा ई बंदि कया मां हलिया अञा मोकल जा दरवाज़ा खुलियल थी हलिया अञा रब जी रहमत बहाना थी ॻोल्ही हलिया इहो वक़्तु थी अखरनि मां घोड़ा ॻाड़े हुन साईं को माफ़ी वठ मन उमिरि जा गुनाह माफ़ करे छॾई काॾे थो वञे अजायो माल जी मोहबत में फासी पियो आहे मोटिया हुन जे तॾे ते मोटिया
हाणे आत जेके मां खुतबे में आयता पढ़ियम सिपारे 29 मां सूरत मुज़म्मिल शरीफ मां जेके खुतबे में लफ्ज़ पढ़ियम माना क्यों त दुआ घुरऊं कुरान पाक में तो चे फकरू मा तयस्सर मिन्हु व अकीमुस सलात व आतुज़ ज़कात व अक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना। रब तो चे जेतिरो थिएव मुंहिंजी निमाज़ घणी पढ़ो। महबूब ता फरमान अस्सलातु कुर्रतु ऐनी मुंहिंजे महबूब मुंहिंजे दिलबर सूअ भरनि जे सरदार यतीमनि जे यार एड़े मारे तक गमगीननि जे गमख्वार मिस्कीननि जे हमदर्द मिठड़े नाले वारे मिठड़े मोहम्मद मुस्तफा साईं बि फरमायो अस्सलातु कुर्रतु ऐनी। पाण नबूवत जे ज़बान मुबारक सां चयो निमाज़ मुंहिंजे अखियुनि मुबारकनि जो ठारा। कुरान में तो चे व अकीमुस सलात निमाज़ घणी पढ़ो। ए नंबर ते तो चे व आतुज़ ज़कात जे मां रब माल हुई मिल्कियत नी मां उन्हीअ मां ज़कात भी ॾींदा कयो। 3 नंबर ते तो चे व अक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना आए को जेको मां अल्लाह जे नाले ते मांखे कर्ज़ ॾे। साईं भला पोइ तुंहिंजे नाले ते कर्ज़ कीअं ॾियणो आहे जंहिं जेको मुंहिंजे नाले ते ॾींदो गोया उन मांखे कर्ज़ ॾिनो आहे। तॾहिं मुफ़सरनि हिन ते वाक़ियो लिखियो आहे त हसनैन करीमैन जी अम्मा सोणे अली ज़ैन जी राणी मिठड़े नाले वारे मिठड़े मोहम्मद मुस्तफा साईं जी न्याणी फातिमा बतूल बीमार थी पई आहे तबियत ते बुखार आहे चेती सोना अली अली मुंहिंजी दिल थी चए अॼु वञो को ॾाढ़ू वठी आ त मां ॾाढ़ू खावां। सोनो अली तो चे गुरबत जो टाइम हो मिस्कीनी हाल हो मां वियुसि हिकिड़ो ॾाढ़ू ख़रीद करे आयुमि। ओ फातिमा बतूल वेचो ॾाढ़ू आंदो थी माई असन हुसैन जी अम्मा आई ॾाढ़ू मुबारक ॾाढ़ू हथ मुबारक में खयो अथई एॾो काती बि खई ॾाढ़ूअ खे वढण जे लाइ अञा वढियो ई कान अथई एॾो दरवाज़ो खड़कियो आहे। सोना अली नज़र त करे दरवाज़े ते केरु आयो आहे। अॼु दरवाज़ो ओपरो तो खड़के सोनो अली ॿाहिरि आयो हसनैन करीमैन जी अम्मा ॾाढ़ू न वढियो आहे। सोनो अली मोटी आयो फातिमा चईं जी चईं दरवाज़े ते साहिल अल्लाह जो नालो खणी आयो आहे। दरवाज़े ते मिस्कीन बीठो आहे जेतो अली मां अल्लाह जो नालो खणी आयो आहे जो कुझु वठी ॾे त मां खावां जो कुझु वठी ॾे त मां खावां। वाह मां तुंहिंजो ईमान बसि ईअं काती रखी अथई ॾाढ़ू हथनि में आहे चेती सोना अली ॿियो त कुझु कोन्हे हे ॾाढ़ू वठो इन मिस्कीन खे खाराए मां फातिमा जी सार अल्लाह पाण लंडो ओ सखी सुमरे वारो तूं असां हिकु ॾाढ़ू वठूं अल्लाह जे नाले ते न ॼऊं पंहिंजे लाइ वठो अथमि तोखे कीअं ॼां। वाह मां तुंहिंजो ईमान अम्मा थी चए सोना अली हे ॾाढ़ू वठ इन मिस्कीन खे खाराए मुंहिंजी सार अल्लाह पाण लंडो। सोनो अली तो चए मां ॾाढ़ू खणी आयुमि मिस्कीन खे ॾिनमि मिस्कीन ॾाढ़ू खाई रवानो थी वियो। अञा 2-3 मिंट घुरिया दरवाज़ो खड़कियो अली निहार त दरवाज़े ते केरु आहे। सोनो अली तो चए मां ॿाहिरि आयुमि अबू हुरैरा साहबी ईअं चादर में का शइ जलियूं मीठो आहे मां चयो कीअं आयो आहे। ओ सोना अली हुज़ूर वटि तोहफ़े में ॾाढ़ुनि जो टोकरो भरिजी आयो हुज़ूर फरमायो 10 ॾाढ़ू खणो मुंहिंजी न्याणीअ अलीअ जे राणीअ हसनैन करीमैन जी अम्मा खे ॾेई आहे सही मां ॾाढ़ू आंदा अथमि तव्हांजे राणीअ जे लाइ ॾाढ़ू आंदा अथमि हसन हुसैन साईं जे अम्मा जे लाइ अॼु मां ॾाढ़ू आंदा आहिनि मिठड़े मोहम्मद मुस्तफा जे न्याणीअ जे लाइ सही चादर जो पलान वेझो कर ॾाढ़ू त ॼाई। सोनो अली तो चए मां ॾाढ़ू हथ में खुश त ॿई कंदे मज़ाक उड़ाईंदे हिकिड़ो ॾाढ़ू खणी खीसे में रखियुमि
नव डाणू खणी आयो फातिमा वेझो त जो तूं रब जे नाले ते डाणू ॾिनो आहे रब तुंहिंजे लाइ डाणुनि जो इंतज़ाम कयो थी अचे तो हसन हुसैन जी अम्मा डाणू वता ॻाइणु शुरू कई 1 2 3 4 5 6 7 8 9 रोई थी चे अली हे डाणू के जाइन चई तो फातिमा जा हे डाणू के जाइन चई मुंहिंजे राणी तो फातिमा जाइन हे डाणू के जाइन हसन हुसैन जे अम्मा फातिमा जाइन रोई थी चे सोना अली गाल ॿुधो हे ॼण वारो भुली वियो हे ॿिए के फातिमा जा डाणू मुंहिंजा डाणू कोन पोइ ते मोटाए फातिमा छो चई जे हसन हुसैन जे अम्मा जा डाणू तो अलीअ जे राणीअ नबीअनि जे सरदार जे न्याणी फातिमा बतूल जा डाणू हुजनि हा 10 दाणा पूरा हुजनि हा हे 9 आहिनि हिकु खुटल मुंहिंजा कोन्हनि पोइ ते मोटाए सोनो अली मुड़की तो चए तोखे कीअं ख़बर पई तुंहिंजा 10 डाणू हे 9 आया आहिनि तोखे कीअं ख़बर पई जे रब क़ुरान में वाइदो कयो आहे व अक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना आए को जेको मुंहिंजे नाले ते कर्ज़ ॾे इहो डाणू मां रब जे नाले ते कर्ज़ ॾिनो पोइ रब इन क़ुरान में वाइदो कयो आहे अंजा बिल हसना फलहु अशरुन अमसालिहा रब तो चए तव्हां हिकु जो तमामु वधाए 10 दुनिया में ॼाव त 70 आख़िरत में ॼाव अली रब भी सचो रब जा वायदा भी सच्चा रब जो कलाम भी सचो मां रब जे नाले ते डाणू ॾिनोसि हिकु ॾिनो रब वाइदो कयो आहे हिकु जो त मां 10 ॼाव हे 9 आहिनि मुंहिंजा कोन्हनि ॿिए कंहिंजा थी सोनो अली रोई वेठो डाणू खीसे मां कढई चई फातिमा मां त तोसां मज़ाक पे उड़ायमि मां त तोसां मस्करी पे कयमि हे 10 डाणू तुंहिंजा पूरा आया थी वठ दुनिया वारो जीअं रब माल ॾिनो आहे समूरा चओ माल ॾिजे चओ त बि उन रब जे नाले ते ॾिजे पोइ रब बि सचो त चओ रब जा वाइदा बि